सब कोई के जोहार गाइस। तो आज मोके मोके ज़्यादा आज माने आदिवासी कपड़ा सिलाई दिले और ज़्यादा मानुष कपड़ा सिलाई दिले हैं माने मोके। तो एहेटा हंदरिया माने बीजेटी फिल्म है, महिला दिवस है, तो हे खातिर माने सब कोई गेला के आदिवासी पिन के जाए बोलन। तो आदिवासी कपड़ा ज़्यादा मोके सिलाई दिले हैं मानुष गेला। तो এদিকে দেখে পারাত একটা ব্লাউজ কে এটা পিছে পাটকের মানে একটা রাশি দিয়ে দিলে আর এটা লাগে আদিবাসী ব্লাউজ আর মেখলা চাদরটা दही गाथली। और इगला भी साड़ी गेला में मोका फॉल्स लगाई दिले हैं और शर्ट सिलाई दिले हैं। साड़ी गेला के जे फॉल्स लगाई के रेडी कर दिले सबटाई, माने 2 दिन में रेडी कर ले। इतना कपड़ा देखाबो तो के कितना रेडी कर ले 2 दिन में। और चारटा ब्लाउज सिलाली और तो आहे ब्लाउज सिलाई माने नाइक सिलाली, ওগুলা পিছিয়ে লাগবেন। তো পিছিয়ে করে গেলা জনটা আগে লেগে একটা আগুয়াই দিলে আর এগুলা মেখলা চাদর দহি গাতলি দুইটা। তো কিরকম লাগতো कमेंट करके जरूर बताबा गाइस। আর যে ব্লাউজ গুলা কমপ্লিট হয়ে গেলে আর इतना सब कुछ कंप्लीट कर दिली। Bye guys.